Chasalo lahar patimung kwlai thwikha khoroksa sikli, bini mung Lisa Jamatia, patimung Udaipurni Maharani amchaio. Patimungni koktwma mankha hwnkhe no patimung thaio thangwi soikha police. Patimungno twi koktwmani bisingtwi saimankha, chasalo Kila football tournament ni final match nainani thangwi tongmani Udaipur Maharani amchaini khoroksa sikli bini bayap thangwi tongmani bike malkhung kasawi. Abo jorao no borokni logi o tongo teibo khungnwi bike. Patimungno twi teibo saimankha, Udaipurni Maharani amchaini khoroksa siklino receive khlainani thangmani Lisa. Phiyaba bini mare phaiya wngma bai borok teisa kiphilwi phaimani koktwma, aroni kiphilwi tongmani jorao no bike bwskango musuk phaimani nugwi kirijagwi bike malkhungni bakhlai rwmani koktwma sikli. A patimungo no sago dukhu mankha Lisa. Abo hai patimungno nukha hwnkhe no logi logi no twlangjakha Maharani sakham nogo. Aroni simi refer khlai rohorjakha Gumoti Hangkor sakham nogo. Phiyaba Gumoti Hangkor sakham nogo thangwi sogwikha hwnkhe no sakham nokni sak nainai rok thwikha hwnwi sakha. क्या हुआ था? हाँ? की হয়েছে? सर, हिंदी से बोल सकते हैं क्या? मैं खुमुलुंग से हूँ, ठीक है सर। अभी तो आज तो फुटबॉल फाइनल है ना सर, तो फुटबॉल देखने आया था हमारे दोस्तों के साथ। हम तीन दोस्त थे, ठीक है, मतलब तीन बाइक था और छः आदमी थे। हम आए थे तो फुटबॉल देख रहे थे, तो उसने मुझे कॉल किया, क्या मतलब कहाँ पर है? मतलब पहले से इसने मतलब मुझे बोला था फुटबॉल फाइनल है, देखने आ जाओ। तो मैंने बोला ठीक है, आ जाऊँगा। तो आ गया था, तो फुटबॉल देखने गए थे हम। तो उस टाइम उसने कॉल किया मेरे को, आ जाओ, मेरे को पिकअप करो। और मेरे को पिकअप करने के बाद मेरे दोस्त को पिकअप करेगा। तो हम गए मोहरानी के साइड। मोहरानी के साइड गए, जाके उसके दोस्त को इंतज़ार किया, कॉल नहीं पकड़ा उसके दोस्त ने। तो हम आ गए थे। तो आने के बाद एक काऊ था, तो हम लाइक 45 की स्पीड में चला रहे थे, ठीक है, बाइक मैं चला रहा था, तो पीछे वो था। तो अचानक से वो गोरा, मतलब अचानक से वो गाय उठ के आ गया, तो वो डर के मारे पूरा बाइक से जंप कर दिया। तो एक पत्थर था, मतलब लाइक पुल जैसा, उस पर जाके लगा वो। क्या नाम है उसका? लिसा जमातिया। कहाँ का रहने वाला है? नौबारी का। नौबारी का। और तुम्हारा? खुमलुंग। क्या नाम है? सुमित देवर्मा मेरा। दोनों फ्रेंड है? हाँ सर। कैसे पहचानते हैं? पहचानते तो हम मतलब इंस्टा से, मतलब बहुत साल से पहचानते हैं, फिर भी हम इतना मतलब क्लोज नहीं है, मतलब क्लोज नहीं है, मतलब टेक्स्ट नहीं करते। तो like last time 3 month हो गया था, तो टेक्स्ट करते थे ऐसे normally, just friend जैसे टेक्स्ट करते थे। तो ऐसे ही जस्ट। जो फुटबॉल जो फाइनल खेला वो कहाँ पर है? जगह का नाम तो किला जोइंगबारी। किला जोइंग सर। किला से तो मोहारानी बहुत दूर है। हाँ सर, उसका फ्रेंड उधर रहता है, तो उसके साथ उसका दोस्त भी था, एक लड़की दोस्त था, उसको मतलब वो भी हमारे साथ गया था और मेरा एक बंदा दोस्त गया था, लेने गया था, तो आने के टाइम ऐसा हो गया। वो अपना बाइक से जंप मारा उसने? हाँ, मेरा बाइक से, मतलब वो जो गाय है ना सर, हाँ। बैठ रहा था, तो डायरेक्ट। गाय के साथ टक्कर हुआ? गाय के साथ, हाँ, टक्कर थोड़ा हुआ। इससे पहले वो जंप कर दिया? हाँ, हाँ, गाय के होने के पहले वो जंप कर दिया। तो मैं बाइक पूरा सीधा करते करते मैं भी एक्सीडेंट होने से बच गया। वो क्या करता है ऐसे? वो पढ़ाई करता है। कौन सा क्लास में? 11 में होगा सर। और आप? मैं अभी छोड़ दिया सर। कितना तक पढ़ाई किया? मैंने 12 तक। कहाँ घर बोला? हाँ? घर कहाँ बोला? मेरा सर, मेरा खुमलुंग पे। पिताजी? पिताजी का नाम शक्ति देवर्मा। क्या करते हैं? पिताजी TSR करते हैं। जो बाइक आपका, बाइक कौन सा बाइक था? डोमिनर 400। क्या नंबर था उसका? नंबर प्लेट तो मतलब याद नहीं है सर। आपका खुद का नहीं है? हाँ, मेरा बाइक तो खुद का ही, मतलब नंबर प्लेट याद नहीं है मेरे। আগে মহারানী থেকে একটা পেশেন্টকে নিয়ে আসি রেফার করে। তো আসার সাথে সাথে আমি দেখি, পেশেন্টকে এক্সামিনেশন করে দেখি যে ব্রট ডেড হিসেবে পাই আর কি। তো ইসিজি করেছি, এখন পুলিশ ইনফরমেশন দিচ্ছি আমরা ওমেন পিএসে। আসার পর কালকে ময়নাতদন্ত হবে সকালে। আমার কিভাবে হয়েছে বা কি নাম জানা গেছে? পেশেন্টের নাম লিজা জমাতিয়া, 18 বছর, ফিমেল। যতটুকু পেশেন্ট বাড়ি থেকে শুনতে পেরেছি যে ওইটা মানে আরটিএ কেস আর কি, বাইক থেকে মানে বাইকে লেগে ধাক্কায় পড়ে গেছে, মাথাতে আঘাত লাগে আর কি। বাইক থেকে ছিটকে পড়ে এরকম? বাইকে থেকে ছিটকে পড়ে গেছে। তো বাড়ি কোথাও জানা গেছে? বাড়ি কিল্লাতে। কিল্লা নোয়াবাড়ি? কিল্লা নোয়াবাড়ি। Abai lahar patimungo kwlaiwi thwimani koktwma mankha hinkhe no thangwi sogwikha siklini nokni bororok. Siklini mang kwthwino nukha hinkhe no chirikhogwi kablaikha bini nokni bororok. Abo hai kheno a patimungni koktwma manwi patimung thaio thangwi sogwikha RK Pur thana tei Bwrwi thanani police. Aboni yagulo Sumit Debbarma tei bini bike no thanao twlangwi thangkha police. Patimungno twiwi chaitogwi naitugmung ongkhorjak tabuk police. Udaipurni simi Rajibni kokthum chini khorang.